सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। बिहार में जिलावार तैयार कैल गेल शिक्षक के पद। कर्नाटक के बेंगलुरु में आज भी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी करतन रोड शो। कल के रोड शो में उमड़ल भीड़। असम के मुख्यमंत्री हेमंता विश्वकर्मा कर्नाटक के एगो सभा में कहलका कि मुसलमान के बेटी डॉक्टर और इंजीनियर बने, न कि बच्चा पैदा करे वाला मशीन। ओडिशा के बारीपदा स्थित महाराजा श्री रामचंद्र भंजदेव विश्वविद्यालय के 12वां दीक्षांत समारोह में शामिल होलन राष्ट्रपति महामहिम द्रौपदी मुर्मू। बाबा बालेश्वर के पटना आगमन पर राजनीतिक खींचतान जारी है। अमृतसर मंदिर के पार्किंग में होयल विस्फोट। बिहार में बिना मान्यता के चल रहा है 500 से बेसी आईटीआई। सासाराम के मुरादाबाद नहर में बह रहल हल नया नोट के बंडल, ढेर लोग एकरा छानलन। हाजीपुर में ट्रक और कार के टक्कर में इक्के परिवार के 5 आदमी के हो गए मौत। मणिपुर हिंसा में अगले 54 आदमी के मौत हो गए, तब 1100 से बेसी आदमी आसाम चल गया। नालंदा में एगो सड़क हादसा होल जकरा में नया दुल्हा दुल्हन दोनों के हो गए मौत। किंग चार्ल्स तृतीय के ब्रिटेन में होल ताजपोशी, साथे साथे महारानी कैमिला के भी होल ताजपोशी। अमेरिका के टेक्सास के एगो मॉल में होल गोलाबारी। कांगो में बाढ़ के कहर से अगले 200 आदमी के है मौत के खबर। सूडान में हिंसा के बाद पलायन जारी। पंजाब के खालिस्तानी आतंकी परमजीत सिंह के अज्ञात हमलावर पाकिस्तान के लाहौर में गोली मार के हत्या कर दलन। आज से करावल जाए गया जी के नाला के सफाई। गया गांधी मैदान में लोग उठौलन बड़गर स्क्रीन पर आईपीएल के लुत्फ। ई बच्छर गया एयरपोर्ट से 21 मई से 6 जून तक रवाना होतन हाजी। गया संग्रहालय में लावल जाए तपोवन के प्राचीन मूर्ति। अब कुछ खेल के समाचार। आईपीएल में Chennai Super Kings Mumbai Indians के त Delhi Capitals Royal Challengers Bengaluru के हरा दिलक। रोहित शर्मा डक होवे के बनौलन रिकॉर्ड। एशियाई चैंपियनशिप में विद्या रानी देवी जीतलन रजत पदक। बिहार के शैलेश कुमार ऊंची कूद में बेंगलुरु में जीतलन स्वर्ण पदक। चली चली एक बार फिर से अपने सभी के भुलेटन काका के राम राम।